हेडलाइन के प्रायोजक हैं संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय पचपेड़ी, जिला बिलासपुर। सत्र 2022-23 के लिए विभिन्न संकायों में प्रवेश प्रारंभ। प्रवेश के लिए इन नंबरों पर संपर्क करें, 9752196355 और 8349353067। वरिष्ठ कांग्रेसी नेता वीरभद्र सिंह के निधन। कोटा बेलगहना रेल मार्ग म गहिया नाला कना मिलिस लाश। स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव के रिश्तेदार वीरभद्र सिंह जनपद पंचायत लुंड्रा म रहिस उपाध्यक्ष। दुर्ग अंबिकापुर एक्सप्रेस म जावत रहिस अंबिकापुर। कोटा पुलिस मामला के जांच म जुटिस। भाजपा नेता ओपी चौधरी ह कांग्रेस सरकार ल घेरत हुए कहिस के कांग्रेस अनियमित अउ संविदा कर्मचारी मन ल ठगे के करत हे काम। चाहे सीएम भूपेश बघेल हो या टीएस सिंहदेव, दुनों झन कहे रहिस के कांग्रेस के सरकार बने के बाद 10 दिन के भीतर कर दिए जाही नियमितीकरण। आज 4 बछर बीत जाए के बाद स्थिति जस के तस। गरियाबंद म तिरंगा यात्रा म कांग्रेस के नेता मन ल सुने ल मिलिस खरी खोटी। शहीद भोजराम के पिता जागेश्वर टांडिल्य कांग्रेस ऊपर लगाइस वादा खिलाफी के आरोप। ग्रामीण के मांग म कांग्रेस सरकार ह शहीद भोजराम के नाम देवभोग आईटीआई कॉलेज के नामकरण करे के करे रहिस घोषणा, जेन आज तक नइ हो पाइस पूरा। जशपुर के बगीचा विकासखंड के कलिया माध्यमिक विद्यालय के जर्जर स्कूल म बारिश के दौरान बच्चा मन के जान जोखिम म डाल के छाता लेके मुश्किल के बीच करना पड़त हे पढ़ाई। छत अउ दीवार हो गए हे जर्जर, जेकर चलत लइका मन के जान म हमेशा बने रहिथे खतरा। सहकारिता अधिनियम म संशोधन करके किसान के सहकारी समिति म चुने जाय के अधिकार से वंचित करे से आक्रोशित छत्तीसगढ़ स्वाभिमान मंच के कार्यकर्ता मन दुर्ग के पटेल चौक म करिन प्रदर्शन। बघेल सरकार के खिलाफ नाराबाजी करत कार्यकर्ता मन समिति के तत्काल चुनाव कराए के करिन मांग। प्रदेश म पेसा कानून लागू होए के संग ही एमा राजनीतिक घमासान शुरू। भाजपा के वरिष्ठ नेता अजय चंद्राकर ह मुख्यमंत्री भूपेश बघेल ला चैलेंज करत पेसा कानून म सीधा बहस के चैलेंज करत दिन अउ समय तय करे के कहे हे बात। कोरबा म लेबर पेमेंट के नांव म लोगन ले एटीएम लेके ठगी करइया दू सातिर ठग ल रामपुर पुलिस करिस गिरफ्तार। आरोपी मन के बिहार अउ झारखंड ले जुड़े हे तार। गिरोह के मुख्य सरगना तक पहुंचे बर पुलिस के टीम हो चुके हे रवाना। पुलिस ह जल्द ही मामला म अउ गिरफ्तारी के कहे हे बात। उत्कृष्ट कार्य करइया छत्तीसगढ़ के तीन पुलिसकर्मी ला स्वतंत्रता दिवस म करे जाही सम्मानित। केंद्रीय गृह मंत्रालय के द्वारा जारी लिस्ट म छत्तीसगढ़ से एडिशनल एसपी राजेंद्र जायसवाल, सब इंस्पेक्टर दिव्या शर्मा अउ इंस्पेक्टर दिनेश यादव के नांव हे शामिल। अउ कांकेर जिला के अंतागढ़ तक अब यात्री ट्रेन चले के रास्ता होइस साफ। रेल मंत्रालय से मिलिस मंजूरी। रायपुर से कांकेर जिला के केवटी तक चलइया 13 अगस्त से चलही अंतागढ़ तक।